भैया, अभी हरेली ला लेके का कहू, आठवां बछर हरे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह जबर हरेली मनाथे, एला लेके का कहू? सबले पहिली तो छत्तीसगढ़िया संदेश के चैनल के देखइया दीदी भैया जम्मो संगवारी मन ला मैं जय जोहार, जय छत्तीसगढ़ कहना चाहत हौं। छत्तीसगढ़िया संदेश के देखइया जम्मो संगी संगवारी मन से निवेदन हे कि ये चैनल ला लाइक करव, सब्सक्राइब करव, काबर कि अइसन संदेश ला जब डालथे तो ये चैनल के दीदी मन के, भैया मन के बल बाढ़थे। मैं ये कहना चाहत हौं कि दिनों दिन बोली, भाखा, रहन सहन, खान पान, ये जम्मो हमर छत्तीसगढ़ी जो चीज हे ना, नंदावत जाथे। अउ आने वाला जो युवा पीढ़ी मन हे, युवा पीढ़ी मन पाश्चात्य सभ्यता, पाश्चात्य संस्कृति ला अपनावत जाथे। तो कहीं ना कहीं जरूरी हो गए हे कि हम अपन छत्तीसगढ़ी तीज त्योहार ला मनावन। जैसे कि हाल ही में अभी मैं यूट्यूब में अधिकतर देखथौं कि पिछली जो सरकार हे, छठ के छुट्टी दिस, लेकिन हमर छत्तीसगढ़ी जो त्योहार हे, कमरछठ के काबर छुट्टी नहीं हो सकय? दूसरा चीज, अभी मैं वर्तमान बीजेपी के सरकार ला देखत हौं कि बिहार के स्थापना दिवस मनावत हे। मैं ये पूछना चाहत हौं ये सरकार ला कि छत्तीसगढ़ के स्थापना दिवस भारत में कोनो जगह मनाथे का? तो कहीं ना कहीं हमन ला दोयम दर्जा में देखत हे। वोट के समय बस हमन ला छत्तीसगढ़िया मन ला उपयोग करे जाथे, बाकी समय हमर तीज त्योहार, बोली भाखा, रहन सहन, एकर कोई पुछाड़ी नहीं है। अउ तो अउ छत्तीसगढ़िया मन के कोई पुछाड़ी नहीं है। उदाहरण के तौर पे मैं देना चाहता हूँ कि विकलांग भाई मन ह धरना प्रदर्शन करे बर गिस हे, तो ओकर मन के साथ दुर्व्यवहार करे गिस, एकर मैं घोर निंदा करथौं। तो छत्तीसगढ़ के संस्कृति, बोली, भाखा, रहन सहन, ये जम्मो जिनिस ला उठाए बर छत्तीसगढ़ में हमर पहली तिहार ला सर्व छत्तीसगढ़िया समाज के द्वारा हम अउ आप जम्मो झन जुर मिल के मनाथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सुशासन, अगर ये सुशासन है तो दुशासन का है? मैं पूछना चाहत हूँ सरकार ला और सरकार के नुमाइंदा मन ला, मैं पूछना चाहत हूँ ये सरकार और सरकार के नुमाइंदा मन ला, एकर जय जोहार करइया मन ला, एकर दिन रात पाँव पलगी करत घुमइया व्हाट्सएप यूनिवर्सिटी के टूरा टूरी मन ला मैं पूछना चाहत हूँ, अगर ये सुशासन हरे तो दुशासन का चीज के नाम हरे? ये कोई सुशासन के सरकार नो है, यहाँ पूरा दुशासन के सरकार चलत हे। आज हमर बहिनी, विकलांग बहिनी ला जनो मनो जानवर हरे तैसे घसीट घसीट के पुलिस हा लेगत हे। तूता धरना स्थल के आप बात करत रहो, मैं ओकरे जगह के बात बतावत हूँ। तो ये का सुशासन है? जैसे दुशासन हा एक हमर बहिनी ऊपर, दीदी ऊपर गलत निगाह डाले रहिसे, अउ ओकर कपड़ा लत्ता ला गलत नियत से छुए रहिसे, वैसने हमर विकलांग बहिनी के साथ गलत तरीका से ओकर साथ दुर्व्यवहार करे गे हे, दुर्व्यवहार करे गे हे। ये बिल्कुल सुशासन नहीं है, ये सरासर दुशासन हरे। गिरफ्तार होए हे, तेकर बर मैं यही बोलना चाहत हूँ कि जेकर में जतका ताकत है, वहाँ तक राजनीति करे। राजनीति ला अगर घर परिवार तक लेगत हे, तो ये मन याद रखे, मैं हा छत्तीसगढ़ियावादी हरव, एकर सेती बोलत हूँ। हालांकि भूपेश दाऊ के जो कार्यकाल है, बहुत अकन हा बिहारी मन के समर्थन म रहिस हे, छठ छुट्टी दे के बिहार प्रेम ला अपन दर्शा चुके हे भूपेश दाऊ हा। लेकिन चैतन्य बघेल के बात हवे, चैतन्य बघेल हा राजनीतिक व्यक्ति नो हे। अउ वो एक दू झन टूरा लबरहा चोरहा चमरहा मन हा का 15 लाख 16 लाख रुपया धर के, मैं हा बोलत हूँ, हाँ, मैं आपके चैनल के माध्यम से बोलत हूँ, मैं अपन बाप दादा के संपत्ति ल बेच के अपन बहिनी मन ला, उन नोनी मन ला नौकरी लगाए बर विष्णु देव साय ला 25 करोड़ रुपया रिश्वत दे हों, का आप मान जाहू? तो मैं डायरेक्ट बोलना चाहत हूँ, 16 करोड़ के बात एक पूरा बकवास बात हरे। चैतन्य बघेल ला, भूपेश बघेल ला, छत्तीसगढ़िया ला दबाए के राजनीति चलत हे। जोहार छत्तीसगढ़। अभी हमर जो छत्तीसगढ़ी संस्कृति नंदावत जात हे, तेला हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना उभारत हेबे। अउ हमन आज आए हन भिलाई की रैली, अउ बहुत अच्छा माहौल हे। अउ यहाँ बहुत सारा सांस्कृतिक कार्यक्रम आप मन ला देखे बर मिलही, सुआ, कर्मा, पंथी, ददरिया, गेड़ी नाचा, राउत नाचा, अउ बहुत हमन झूमत हन, नाचत हन। अउ इही में मोला गाना भी गुनगुनाए के मन करत हे, मैं एक ठो गाना गुनगुनाहूँ। हाँ, धान झूमे लहर लहर, एती ओती चारों डहर, भुइयां के भाग हरिया गे। जांगर किसान के, नांगर किसान के, काम बुता हा सुरता गे रे। आगे, आगे, आगे हरेली तिहार रे, आगे, आगे, आगे हरेली तिहार। तिहार जेन हमर संस्कृति हे, ओला नंदावत जात हे, तीज तिहार हा, ओला उभारे के बूता करत हे। हमर आज के दिन, हरेली तिहार के दिन, हमर जतका कृषि औजार उपयोग होए रहिथे, हंसिया हे, टंगिया हे, रापा हे, कुदारी हे, नांगर हे, एला हमन धोथन, धो के ओकर सुंदर पूजा पाठ करथन, अउ अपन चीला बोबरा से ओकर भोग प्रसादी चढ़ाथन, अउ सुंदर अपन तीज तिहार ला मनाथन। जोहार छत्तीसगढ़। के मतलब सामूहिक रिकॉर्डिंग डांस के, तो हमन हा भैया मन बोलथे सांस्कृतिक मतलब कुछ करना है ऐसे कि हमन यहाँ सबो झन एकजुट होके हमन हाँ, तो प्रोग्राम देते रहिथो कि इहिंचे आए हो? हाँ, प्रोग्राम हमन देते ही था, लेकिन ये हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार है, तेकर वजह से हमन हुआ है। मैं लगभग तकरीबन 4 साल हो गए यहाँ, तो एक साल भी मैं आया हूँ और साथ में मोर टीम भी है, वो मैं ला हूँ साथ में। छत्तीसगढ़ क्रांति सेना ला तो लेके यही बोलना चाहता हूँ कि आज का अभी जो तत्काल में जो काम होत हे, बहुत अच्छा होत हे और बहुत आगे भी नाम चलात हे भैया मन हा, बहुत बड़े बड़े काम करवाए हे हमर, ओकर ले बस यही है। मतलब हमन हा हर साल छत्तीसगढ़ी क्रांति सेना के साथ में शामिल होथन, बहुत अच्छा लगथे। और 8 साल से हमन हर साल आथन और हमर मन के ड्रेस कोड है, हमर समिति चलथे मिनी माता महिला समिति रिसाली। सबसे पहली हमर छत्तीसगढ़िया सब्बो भाई बहिनी दीदी भैया मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ और जय सतनाम। हमर समाज छत्तीसगढ़ के सबसे पहली त्योहार हरेली। हमर छत्तीसगढ़ के सबसे पहली त्योहार हरेली हरे। ओकर बहुत बड़े खुशी होत, हमन ला बहुत खुशी लगत हे। यहाँ रैली में पहली बार आ। हाँ। एकता होना चाहिए, एकता होना चाहिए। छत्तीसगढ़ी मन ला अब एक हो जाना चाहिए। हाँ। बहुत हो गए परदेसिया मन के। एक नहीं होही तब तक तो कुछ नहीं हो सके। सर्व समाज ला एक होए ल पड़ही तब छत्तीसगढ़ अउ आगे बढ़ही। आगे बढ़ते हैं ऐसे भी, लेकिन अउ आगे बढ़ही। छत्तीसगढ़िया चैनल, छत्तीसगढ़ी संदेश चैनल ला बहुत बहुत बधाई के जो छत्तीसगढ़ के कार्यक्रम के बारे में सब दिखात हे और जो संदेश है वो जन जन तक फैलात हे, ओकर लिए बहुत बहुत बधाई पात्र है। नहीं, नहीं, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़।